पिया प्रदेश में बड़े बाड़े बाड़े आइले हाँ दशहरा में छुट्टी लेके हाँ तना ना समय बिजी कर लिहले आता ना गांव में चंदे मांगे में दशहरा बीत गई हाँ अतले का भइले त दिया देरी के दिन चल गेले कहां तो अयोध्या में दिया बारे दिया बारे ओने से लौटले तले छठी आ गई अब छठी के चंदा मंगले घाट सवारे लगले मैडम जी फोन कर लीजिए का जी हेलो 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 बोलो ना। राजा जी हाँ हो ए राजा जी कहो ना। गोड़ छुके गोड़ लगतनी ए राजा जी अरे तू कुछ छुआ ए राजा जी कहो ई रहन हमरा तनिकियो नहीं खे सुहार का हो गई। परदेश में रहुआ जब रहन तो कहनी कि ए धनिया दशहरा में आई तेरे के मेला घुमाई और टेढ़ गुड़हे जिलेबी अलग खियाई लेकिन नाई राजा जी वो हमर श्रद्धा अधूरा छोड़ देनी रउआ बहरे चंदा मांगत में मूर्ति विसर्जन हो गई हमरा मीठो के रस ना ठीक एही में रउआ दिवाली में कइनी बहरा चल गनी दिया बारे छठियो बिता देनी ए राजा जी अब है बिरह के मातल दे हमरा से सहात नहीं खी आवतानी आवत आवत कह के तो रउआ 2 साल बिता देनी लेकिन ए राजा जी जस पलानी के यहाँ सुतत बांस के खिड़की में ओस गिरत हमरा शरीर पर ते राजा जी है तो बहरी की आग बर्दाश्त हो जाता लेकिन है भीतरी की आग रउआ सोना सोना तो हमरा के कहतनी लेकिन यही सोना के जवानिया बर्बाद करतनी राजा रउआ का बहरा में झूठो के कोयला में छापा मारे चढ़ल बन हेने सोना दहाल जाता हमने कोयला पर छापा मारता कोयला धधकता एहो परदेसी तोहरा कुछ ना बुझा पिया परदेसी तोहरा कुछ ना बुझा पूर्वी बयरिया से पतनिया पिरा पूर्वी बयरिया से पतनिया पिरा जगले में हो जाता बिहार सोना ये सोना के जवनिया जियान कइलो घर काहे कइलो ना जान ए जान सोना ये सोना के जवनिया जियान कइलो घर काहे कइलो ना जान ए जान अभिषेक बाबा फिर 500 रुपया पुरस्कार देनी
मान्य भाई छोटक सिंह जी फौजी मान तिलकरा के हाथा नरेश हार्दिक हार्दिक अभिनंदन भाई आकाश सिंह जी बड़ी सुंदर व्यवस्था और के समाज सेवी बानी बार बार नमस्कार हार्दिक अभिनंदन हमारा पवन बाबू के दामाद जी बानी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बाबू बाबू देहिया में पुरवा के काम में ठेकरत करू पैदा के ए राजा जी का हो जस्ट पुरवैया बहुत दिया तस तस तेहिया नागी नस लहरी लगा एगो अलगे हलचल मचे लागत है देही में ए राजा जी ई दर्द अब रउआ बिना ना ठीक होई कितनो ओछा पैर से फुकवावतन दवाई करावतन हेजे के तो दर्द ठीक होता लेकिन हेजे के दर्द हो जाई कुल ठीक हो जाई दुइयो तीन दिन रहब त ठीक हो जाई तार घबरा के बात नहीं ओ जा तो घबरा के आवे नहीं दावा ठीक बदे दी भाई हमार आकाश सिंह और समाज सेवी और दामाद जी पवन बाबू के छोटक बाबू 1000 रुपया पुरस्कार देने बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन कि अभी घुंघुटा में धकत जा सुना ये सुन के जवनिया दी यार अरे काहे ऐसा हाल जा बाबू सोनू सिंह जी रिश्तेदार बानी हमने के गुरुजी रामबली सिंह स्वर्गीय हो गई एहू परिवार के रिश्तेदार बने अजय बाबू के भी और संगे संगे ठीक भाई सुनील यादव जी जे रामनगर वाराणसी से चली गई 500 रुपये वहां के बेटे बार बार नमस्कार बार सबके मलबा लवटी गइले गावे सबके मलबा लवटी गइले गावे धुमा मारा लगता पिपरा के छावे धुमा मारा लगता पिपरा के छावे ए राजा देखा तनी कि सोनो के मरद घर आ गए बने दिवाली में पटाखा छोड़ी खा अच्छा हम कजलियों के मरद आ गए बने लेकिन ए राजा जी रउआ कैसन निर्दयी बानी कि रउआ अपना मेहरी के तनिकियो नहीं खिया ए राजा जी बोलो ना बोलो सबसे सुंदर पीपर के छाव होला में ठंडा ठंडा हवा बहेला लेकिन ए राजा जी जानते नहीं हमरा कैसन लागत कैसा ओ पीपरो के छाव में हमरा घाम जस लागत देखी जन संवाद बोला था तो जन है जी हमार नचनिया
हनी को कम ध्यान देता रही बोलौले बड़े हनी के तेले पर विशेष ध्यान देले वाह ये ना चाचा गलती करनी है जी सब कर वाला सब क्या बना लमटिया ने सब कर वाला रोटी ले आवे सुना मोरा लागता पिपरा के छावे सुना मोरा लागता पिपरा के छावे सुना मोरा लागता पिपरा के छावे कि अब झूठा हूं के भईनी से आ सुना ये सुन के जवनिया की अरे काहे भईना ए रा सोना सोना के चोली के बंधना मेरी मेरी टूट जाना चोली के बंधनवा मेरी चोली के बंधन टूट जा अरे जो बना मचावे लफा सुन ये सब सुन के जवनिया थी याद कयो हर कहे अइलो ना जा ए सोना के नवलिया दिया कइलो घरे काहे अइलो ए जान सोना के नवलिया दिया कइलो घरे काहे वाह भाई वाह